काश यही सारी उम्र यूं ही जाए बीत मित। ओ चाचा टिंकुआ पुचकिया कहाँ बाड़ी से? अच्छा रुका वो भेज देता नी। ए सुनता रुआ बाबा अपनी के भेज दे खेले जाएला। ठीक बा भेज तनी। ए बबुआ बबनी जा सन रे खेले। ठीक बा मम्मी। ठीक बा बाबूजी हमनी जाता नी सो खेले। चल भैया खेले जाए। चल भैया। पापा हो तहार बोर जात तन 21 रुपया दी ह। बबुआ पहले हमारे गोड़ दाब तो तब दर के हम पैसा दे हो। चले के भैया ओ बिनु छेदिया बोला जी। ओ खूब खेलल जाई। आ सुन ना ओकरे के पदावल जाई। ए छेदिया भैया चल खेले। ए बाबू जाई खेले ढेमना आइल बा। ठीक बा जा के उसे झगड़ा मत करियो। चल खेलल जाई।